अंदर मता न किराए जे टटन जे करे पंजी खल रहाए सुठो अथई त हितां हलियो वञो बाबे खे परांद करणो हिन कमीने सिर ते कपिंदुस। अरे तो जड़ा केई कुत्ता मुझा पेर चटीदा आहिनि सदको वञाए मज़ो त वठंदे पर मौत जो मुड़ी वञ तेरी गर्दन हरकतन खां। सही अच्छा दोर कम एड़ो कजाए जो खून जो छंडो बस हथे न पवे। असा दुश्मन मथा का तक सहायता निकरी वञो। तो जहिड़ो दिलदारा मुझो यारा ॿियो छा खपे। तो जहिड़ो दिलदारा मुझो यारा ॿियो छा खपे। नाज़ा मूंखे पंहिंजे नसीब ते कुर्बती कया केॾा ग़रीब ते। तो जहिड़ो दिलदारा मुझो यारा अदा इहो नेकी जो कम मुखे करण दे। समझी सूबेदार त तूं वडेरे तलो आहीं। मुझी नजर जो तीर तो दिल पे असर करे जैसे लगे तो वेंदो न घर में सब्र करे जैसे असर करे आशिको फट मरे हाय हाय वे बुज़ुर्ग जब बेके तंदा मां सिंध जो शेर आया है। केड़ो थाड़े लाही जो तू हिन मजलूमन का छोड़े इन शक्तिमन मारूवणन
मिस्किन खाया अरे पंहिंजो पेट भरी दो तू त मूंखे यकीन थो लॻे जेको पेट बुखियो उन्हनि खां थी टुकर ठाहिण वारो तूं धाड़ेल आहीं अरे जे तोखे धाड़ेल छॾिणो आहे त मुंहिंजो साथ ॾे त हिन संत जे धरतीअ तां ज़ालिम वॾेरा ऐं रुश्वतखोर ऑफिसर उन्हनि खे फुलूं अरे हिन जे फुलण में तोखे छा वरंदो हे यकीन फिरे तूं त मूंखे पहिला हिकु फ़क़ीर थो लॻी तूं कहिड़ो धाड़ेल आहीं जो पाण खे तूं धाड़ेल थो सम्झी मूंखे माफ़ी अॼु खां पोइ मां तोसां गॾु आहियां मरंदुसि बि तोसां त जीअंदुसि बि तोसां शाबाश मूंखे इहा ई उमेद आहे त असां गॾु हिन ज़ालिमनि जो नालो निशान मिटाए छॾींदासीं बंद कर कम को निकल बनी जू बाहर अंगारा मोड़ो मोड़ो चौथी खुटी करें चौथो वडेरे जे करे पादर खाई अरे जुबान संभाले गला दोडे पट देख कहते सामू बिठाई अरे कमदार काबू दे सामू खड़ाई बकवास किते तो जुबान चिक कड़े सही धड़का न दे दला दलेर आई तो जमीन मां कदी देखार मुच्छू न पटी मां तो शेरल न थे जाए शेरले जे जी जमीन च न निकते न तो इथे ही दफन करे सही कमदार हिन जी बकवास बुधने या असा के भी आजमाई दे कमदार मता न किराए जे टटन जे करे पंजी खल आए सुठो अतई त हिता आजो न अरे खल त माज तेडी लाए सा नो का वठी चोटी ताई अरे वठो से ए इज्जत ना मुर्सी कोन ए को बेइज्जत करो अरे बुछड़ो त मां तो बुछड़े के कदुस
थे तो भाजा हाँ बीर तो तुझे मैं खला गया हाँ उतरे हाँ अगर शेरुल मैं कोई पक्ष कर मैं तेरा आईडी कौन सा बड़े दिया कर वधिक धक न हणे दिल दा मरीज आ मर पसाई अरे तू मर तो करीब सुख जो सा खड़न तो के जीरो इन करे तो चला क्यों वनी पर पीन के तो मुझी जमीन ना पैर भी बतायो ना तो उन जो कब्रों इते ही डालू कल पाड़ी तवन हां चले ते सिठा कोनी किताब अरे आलो रखा ने पाड़ी कदारी पुछड़ा ना तो बाबा की बंद मांग दे अच्छी अदा अदा यही ना जो तो भेंसा बने आमरे बाबा ये यार तो तुझे कहीं आए का गाल है पुत्र वडेरे मानू मोकलाया उनन सा मोह मारी थी पुत्र वडेरो चे तो या जमीन मुके दे बाबा ये तारी हालत कहीं आ केड़ा पुत्र का गाल है अतवेदा छो जमीन रे पी जाए या सुटो छो जो माते कोनस न तो ने बूटियों करे छलिया शाबाश हमरे शाबाश हाने पक थी तो तू शीह जो पुत्र शीह आई हमरे जेकरे मुके कुछ थियो न तो मुजी पुत्र वसियत थी या जमीन वडेरे के मोए मारा को सवाल न जाए बाबा साईं ता के अल्लाह साईं वडी हयाती दींदो बाबा साईं असा बे ता जी वडी हयाती ला दुआ घरना मुके ता बचन जी दुआ सा कुछ भी न थींदो पुत्र कुछ भी न सूबेदार झंडो आहे ॾाढो गंदो तुंहिंजो नालो शेरल आहे न मां सदको वञाए हा मां ही आहियां शेरल इहो ॿुधाए रस्तो छो रखियो थी मुंहिंजो सूबेदार झंडो आहे ॾाढो गंदो मां चरियो थियो आहियां भंग पीती थम अरे माण्हुनि सां विड़ींदो अञा पुछींदो त रस्तो छो रखियो थमाई मां सदको वञाई समझी वियुसि सूबेदार त तूं वॾेरे जो दलो आहीं हा सूबेदार इज़त सां पेश अचिजांइ
मता पो पछताए तड़का सो भी सूबेदार झंडे के जेको ॾाढो गंदो आहे अरे तो जड़ा कई कुत्ता मुझा पेर चटींदा आहिनि मां सदको वञाए उहे बुज़दिल जा बेगर तंदा मां सिंध जो शेर आहे मूंसां चाहींदे न त चीरे फाड़े छॾींदो साईं सूबेदार झंडो आहे ॾाढो गंदो अरे जड़ो ॿुधोसीं तड़ो ॾिठोसीं छिरल इहो ॿुधाए त ज़मीन भोतार खे लिखी ॾींदे या न मां सदको वञाए ज़मीन खां थी आउट तोखे जेको करिणो आहे सो कर मोकल थी छिरल पहिरियों तोसां पाणी थाणे ते हली थींदो जेकर बची वए त बाक़ी ॻाल्हियूं पोइ थींदियूं मां सदको वञाए भली आज़माए पाण खे ही जिस्म फौलाद जो अथई बिड़क बि ॿार ॿुधी त शेरल न चइजांइ सूबेदार झंडो आहे ॾाढो गंदो अड़े इहा ख़बर उते पहुची वेंदी त बिड़क ॿार तो कुछ या बेकट थो करी मां सदको वञाए अरे वठी हलोसि कर खबर सूबेदार मुर्गो वांगू डे थो या सूबेदार झंडो आहे ॾाढो गंदो ॿुधार वॾा पाणी क्या थमास पर मञे ई कोन थो मां सदको वञाए हली न मञे तूं सिर्फ हिन कागज़ ते साइन वठेस पोइ मां पाण कम खे ठपे वठंदुमि सूबेदार झंडो आहे ॾाढो गंदो ॿुधार इहो त मामूली कम आहे मां हींअर ई थो औंठो हणायांसि वधीक पाण ॼाण मां सदको वञाए सूबेदार झंडो आहे ॾाढो गंदो ॿुधारो तव्हां कुझु ॾियण जो वाइदो कयो मुंहिंजो इनाम किथे आहे मां सदको वञाए सूबेदार घबराए न सरदार सजा नवाब अथई अॾे छॾींदई अॾे तुंहिंजो इनाम तोखे मिली वेंदो तूं दिलि न लाइ पहिरियां हिन जो बिलो कर सूबेदार हिन खे जी ज़िंदा छॾींदे त किथे मिलंदो हा सूबेदार भोतार सही पे आखेदा है जिंदा छोड़ेसी तो तै कोई डंगेसी सूबेदार झंडो आहे ॾाढो गंदो सही तो चवी कमदार भोतार हुकुम करे तो ॾेखारियास पुलिस मुकाबलो न हूंदो बांस न वॼंदी बांसुरी पर हिन कम जी क़ीमत डबल थींदई मां सदको वञाए सूबेदार पैसे जो पुट आहीं बाबा साईं तोखे वर्दी इन्हनि जे लाइ पाराई तूं असांखे ॾंद ॾेखारी सूबेदार झंडो आहे ॾाढो गंदो सही तो चवी रेस भोतार वॾे जा मूं ते वॾा एहसान आहिनि मां खाधुमि तव्हांजो पर भोतार छा कजे बग़ैर तेल जे गाॾी हले ई कोन सदको वञावा तेल तोखे मिली वेंदो तूं सिर्फ हिनखे टिकाणे लॻाए तोखे मालामाल करे छॾींदासीं चङो हाणे मोकिलणी न आहे सूबेदार झंडो आहे ॾाढो गंदो छिरल अलाए जे छो मूंखे तो त राम अची वियो आहे वञणु चाहीं त वञ तूं आज़ाद आहीं मां सदको वञाए मां तो सुअर खे चई तरह सुञाणिया
मां हितां वेंदुसि त पोइ पोयां वार कंदे उन खां सुठो आहे त सिधो वार सीने में कर। सूबेदार झंडो आहे ॾाढो गंदो शरण कसम खणाए मूं ते एतबार कर मूं तोखे आज़ाद कयो वञ मां सदको वञा। कसम न खण क़ुरानी मां तुंहिंजे वॾनि खे बि सुञाणींदो आहियां जंहिंजो खाईंदा आहियो उन सां ई विढ़ंदा आहियो जेको कुझु करिणो अथई साम्हूं ई कर। ही सीनो हाज़ुर आहे। सूबेदार झंडो आहे ॾाढो गंदो वॾो ज़िद्दी आहीं शेरू त पोइ पढ़ कलमो कयां शहीद मां सदको वञाए। मूंखे मारे ख़ुशि न थिजांइ मां हिन धरतीअ ते हिकु शेर छॾींदो वञा जेको तव्हांखे पंहिंजे मक़सद ते कामयाब थियण कोन ॾींदो। सूबेदार झंडो आहे ॾाढो गंदो ये तकरीरूं मथे वञी मलाइकनि खे ॿुधाइजांइ मां सदको वञाए। होतार नांगा दे पुट नांग एकड़े को मरवा छोड़े ने बोले ब्याह पे जमीन संभालेंदा ई हा जमीन तो सब कौन मिल सही खबर न कमदारा या जमीन पे मुखे मिलंदी इने छोरे के भी पीड़े मोकलींदा थे। अदा इहो नेकी जो कम मुखे करण दे सिर्फ एतिरो ॿुधा मारे उते पुरियऊंसि या लाश मालकन ॾे मोकिलियऊंसि। सही आहे शहज़ोर कम अहिड़ो कजांइ जो खून जो छंडो बि असां ते न पवे। नंढा रईस वॾे बोतार दी इज्जत ई इज्जत एक ज़ाहिर न करी। शहज़ोर कमदार सही तो चए जेको कम करी त सोचे समझी कजांइ। ठीक आ इने छोरे के जमीन मां ॿाहिर कढो पर हथ थोड़ो हल्को रखजो। बोतार असां बि नंढे एरे सां गॾु वञूं त पोइ ठीक आ सभु गॾिया वञो। घर मुझे थोड़ा तमाम किराया जाना। ठीक है ना।
ॾिसजां त ज़मीन जो कब्ज़ो असांखे कीअं नथो ॾे। मां चवां थी त मुंहिंजी बामा हथ कढ, छो त मुंहिंजी इज़त आहे। मुआफ़िज़ न जहिड़ा आहिनि। केर इहो वातगाड़ो आमिर? असां तुंहिंजे पीउ खे मारे माठि ॾिनीसीं त बाक़ी हीअ असांजो छा औंठो पटींदो? छो त मुंहिंजो भाउ सिंध जो सुहिरियो अथई, पंहिंजी इज़त जे ख़ातिर कंध कटे छॾींदई। झिरकी थी बाज़ खे धड़का ॾे, सॾु कर पंहिंजे भाउ खे त मूंखां तोखे छॾाए। पोइ तूं पछताईंदे जेॾी महिल मुंहिंजो भाउ हिन मैदान ते आयो त हिकु बि न बचंदव। बंदि कर पंहिंजी या बकवास, या झिरकियुनि वारी चिरचिर न कर, न त सिपाही न काकड़ खां कटे छॾींदोसि। नूरल, हे ईअं रांभाट कोन कंदी। जेसि ताईं हिन जे इज़त में हथ न विझबा तेसि ताईं हीअ दाहूं न कंदी। सही थो चई भोतार, हिन जो भाउ हिन जूं रड़ियूं ॿुधी पाण ईंदो। हिनखे छॾे, हिन लाइ इहा ई सज़ा खोड़ आहे। भले हिनखे ख़बर पवे त सिंध जा पुट सुठा आहिनि। मूंखे न रोक भेण, बाबे जो परांद करण लाइ हिन कमीने सिर ते कपींदुसि। अदा, हिन कमीने कंध कपण ॼाया, पर मुंहिंजो सहारो केर बि कोन हुई। अदा दिलगीर न थी भेण, ॿुध बेगरत, मां तोखे हिन भेण जे करे छॾींदो वञा। अचु भेण। आमिर किथे आ? आमरा सूबेदार तो पकड़ना तो चे निता भजियन साहब भगो नहीं अचो सूबेदार मुख्य आमिर खपे जिंदा या मोल उन मुझे बाजी बां कपिया है मां उन जी मुंडी कपल ॾिसण थो चाहियां सूबेदार झंडो आहे ॾाढो गंदो ॿुधार भॼी त वियो ॾिसां किथे थो लिखे केरु पनाह ॾींदुसि मुंहिंजे तर में मां सदको वञाए मां कुझु ॿुधण नथो चाहियां मूंखे सिर्फ़ आमिर खपे आमिर
ओस ताईं पंहिंजी शिकिल न ॾेखारिजे। सूबेदार झंडो आहे ॾाढो गंदो। ठीकु आहे बुधार, मां तर तपाए थो छॾियांसि। जिते बि नज़र आयो हुनजो लाश तुंहिंजे पेरनि में हूंदो, पेरनि में। मां सदको वञाए। पीछे देर न कर सूबेदार, उन्हां जी जांच कर। हरू भरू इथे बैठा वक्त पे वञा नहीं। कमदार, मुंहिंजो नालो आहे सूबेदार झंडो। आहियां ॾाढो गंदो। मूंसां तकड़ करे न ॻाल्हाए त क्या इन लाकब। मां सदको वञाए। सही जगह ते पतो आहीं। आमिर, सूर्य सिंध जो तोखे मरण कोन ॾींदो। तूं वे ऐं छोकिरी खे अंदर मोकिल। जवान, तुंहिंजो इहो एहसान कीअं लाहिबो? सूर्य दिलेर आहे ऐं जवाननि जो क़दुरु कंदो आहे। जेसि ताणी अमन थिए तूं हिते ई रह। सूर्य, दुश्मन मुंहिंजे पोयां आहिनि, हिते न पइजी वञनि। जेतर सूर्य में साहु आहे विढ़ंदो रहंदुसि। मरी वञा त माफ़ कजांइ यार। मरनि तुंहिंजा दुश्मन। हीउ आमिर तोसां कुले में मिलाए हलंदो, पोइ मरबो या मारबो। आमिर, पहिरियों पंहिंजे दुश्मननि जो नालो त ॿुधाए। वॾेरो शमीर ऐं हुनजा वाठा सूबेदार समेत मुंहिंजे पोयां आहिनि। आमिर, दिलि न लाइ यार। तव्हां वियो हिते, मां तव्हांखे खाइण पीअण जो बंदोबस्तु कयां। कर खबर सूबेदार, आमिर मिलिया के न? सूबेदार झंडो आहे ॾाढो गंदो। कमदार, सॼो तर ॻोल्हियो अथमांसि, पर हिन आमिर जो पतो ई कोन थो पए। अलाए कहिड़ी वञी चूई में लिखियो आहे मां सदको वञाए। सॼी ॻोठ गोल गोल थक पिया आमिर जा को ख़बर ही कोनी पवंदी। सूबेदार, छोरे को गोल घिन, न त वॾेरा तेरी वर्दी ला छोड़ सही। सूबेदार, कमतार असां सां बि घटि कोन कई अथई। पूरो गोठ रुलाया अथई असांखे। कमदार, साहब असांखे बि ॾाढो रुलाया अथई। कमदार, असां सां बि तवारी हालत अथई। सूबेदार झंडो आहे ॾाढो गंदो। मुंहिंजी त निंड ई हराम थी वई आहे। जेसीं ताईं इहो आमिर न मिलंदो न, मूंखे लॻे थो त मां हिनखे ॻोल्हे ॻोल्हे चरियो थी वेंदुमि। मां सदको वञाए। वारा कर सूबेदार, वॾेरा असांखे दर टपण बि न ॾेसी। मैं त सॼे ॻोठ गोल गोल आया हाँ, बाक़ी हिकिड़ा ॻोठ रहियल भर वाला। उदे तूं आप जान, असां त थक पियूं। सूबेदार झंडो आहे ॾाढो गंदो। कमदार, वञी थो बाहि ॿारियांसि, मन दूहे ते डर मां मथे निकिरी पए। मां सदको वञाए। ठीक है सूबेदार, तू अपनी जांच जारी रख। मैं भी हुण मानी खावण वेंदा पिया, आंडे बुख जलूड़ पे। आ त हलो।
केॾो सुहिणो आहीं ओ मुंहिंजे सिर जा साईं तूं केॾो सुहिणो आहीं मुंहिंजे सिर जा साईं तूं जानी जीअं सदाईं तुंहिंजा सिंगार ॾिसी तुंहिंजा ही वार ॾिसी तुंहिंजा ही प्यार ॾिसी दिलि ख़ुशि थी तुंहिंजा सिंगार ॾिसी तुंहिंजा ही वार ॾिसी तुंहिंजा ही प्यार ॾिसी दिलि ख़ुशि थी तूं केॾो सुहिणो आहीं तारीफ़ तुंहिंजी हुई ॿियनि खां ॿुधी मूं तारीफ़ तुंहिंजी हुई ॿियनि खां ॿुधी मूं अॼु पई ख़बर आहे वाके हसी तूं अॼु पई ख़बर आहे वाके हसी तूं केॾो सुहिणो आहीं हो मुंहिंजे सिर जा साईं तूं केॾो सुहिणो आहीं मुंहिंजे सिर जा साईं तूं जानी जीअं सदाईं तुंहिंजा सिंगार ॾिसी तुंहिंजा ही वार ॾिसी तुंहिंजा ही प्यार ॾिसी दिलि ख़ुशि थी तुंहिंजा सिंगार ॾिसी तुंहिंजा ही वार ॾिसी तुंहिंजा ही प्यार ॾिसी दिलि ख़ुशि थी तूं केॾो सुहिणो आहीं ॾिठो तोखे रूबरू आ पहिरियों दफ़ो ॾिठो तोखे रूबरू आ मुश्क अंबर खां वधि तो में ख़ुशबू आ मुश्क अंबर खां वधि तो में ख़ुशबू आ केॾो सुहिणो आहीं ओ मुंहिंजे सिर जा साईं तूं केॾो सुहिणो आहीं मुंहिंजे सिर जा साईं तूं जानी जीअं सदाईं तुंहिंजा सिंगार ॾिसी तुंहिंजा ही वार ॾिसी तुंहिंजा ही प्यार ॾिसी दिलि ख़ुशि थी तुंहिंजा सिंगार ॾिसी तुंहिंजा ही वार ॾिसी तुंहिंजा ही प्यार ॾिसी दिलि ख़ुशि थी तूं केॾो सुहिणो आहीं गज़ब जी सादत तुंहिंजी सूंह गज़ब जी पहवरतों में दीदा सभ जी पहवरतों में दीदा सभ जी केॾो सुहिणो आहीं ओ मुंहिंजे
सदाई तुंहिंजा सिंगार ॾिसी तुंहिंजा ही वार ॾिसी तुंहिंजा ही प्यार ॾिसी दिलि ख़ुश थी तुंहिंजा सिंगार ॾिसी तुंहिंजा ही प्यार ॾिसी तुंहिंजा ही वार ॾिसी दिलि ख़ुश थी तूं केॾो सुहिणो आहीं मुंहिंजे सिर जा साईं तूं जानी जीअं सदाई तुंहिंजा सिंगार ॾिसी तुंहिंजा ही वार ॾिसी तुंहिंजा ही प्यार ॾिसी दिलि ख़ुश थी तुंहिंजा सिंगार ॾिसी तुंहिंजा ही प्यार ॾिसी तुंहिंजा ही वार ॾिसी दिलि ख़ुश थी तूं केॾो सुहिणो आहीं भैया कोर्ट में पुलिस आई है लगे क्या दस्यो तो कौन है ना आमिर किथे आए आमिर तो अंदर है आमिर ओ आमिर शागाला दोस्त खेरता है आमिर दुश्मन पहचान वाला है मता नगन में हथ वेजन लिखा बेतरा तू सुओ के वटी ता निकरी वन मां पाण सां मुंह थो ॾियां दोस्त बि चवंदो हितां वञण जो बि चईंदो जेको थियो घर जी ॾिसंदासीं अमिर अमिर मूंखे तोखे भरोसो न आहे मूंखे पुलिस वठी वञे इहा असांजी गैरत आहे तव्हां हितां निकिरी वञो मां पुलिस सां पाण मुंहुं ॾेई वठंदुसि हे ॾिस मां तोखे हथ थो ॿधां तोखे मुंहिंजी दोस्ती जो कसम हितां निकिरी वञ मारे अॼु दोस्त मां सुआ खे वठी वञा थो अच भेण सूर्या सूर्या बाहर निकल सूबेदार छंटो आहे ॾाढो कंतो सूर्या पुट यो ॿुधा त आमिर किथे आहे मां सदको वञाए आमिर मूंखे त कंहिं आमिर जी ख़बर ई न आहे सूबेदार छंटो आहे ॾाढो कंतो अड़े मूंखे ख़बर आहे आमिर तुंहिंजे घर में आहे ॿाहिरि कढीस तो चई सिपाहिनि खे घर में मोकिलियाई मां सदको वञाए इहा ग़लती न कर सूबेदार जेकर घर जे चारों मां अंदर टपे न त सिपाहिनि जा टुकर ॾिसंदे टुकर सूबेदार छंटो आहे ॾाढो कंतो तड़का न ॾे छोरा मूंखे ख़बर आहे आमिर हिते ई आहे जेकॾहिं आमिर न मिलियो तने पूरे ॻोठ खे बाहि लॻाए छॾींदुसि मां सदको वञाए आमिर त कोन्हे जेका वारदात तोखे करणी आहे न मूंसां कर सूबेदार छंटो आहे ॾाढो कंतो या हुसैन मां